के माध्यम से बताना चाहत हौं, फिल्म बहुत अच्छा बने हे, जैसे भाई योगेंद्र बतात हे, तो आप मन सब परिवार आओ, ये फिल्म के आनंद उठाओ। गीत संगीत बहुत शानदार हे। महूँ फाइट करे हौं भाई, ये उम्र में, है ना? और फिर दिलेश देखे ना सर, अपन के फाइट। अभी क्वेश्चन कर सकते, काकर वाला अच्छा लगी, तो हम तो हमरे अच्छा लगिस के लिए बता जी, है नहीं भाई? एकर सेती तुमन आहू, देखो पिक्चर ला, तो तुमन निर्णय करो, दर्शक। नानपन से विलन के काम करत हूँ, तो मोला बड़ा मजे आथे कि पूरा पिक्चर में नहीं रहूँ, थोड़े दिन में, 10 दिन में काम करके निकल जाऊँ, फिर दूसर पिक्चर कर लूँ। तो ऐसे करके मैं साल के 30 पिक्चर कर लेता हूँ, हीरो मन तीन पिक्चर करथे। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन आ हन रायपुर। रायपुर में आज हरे 19 तारीख, तो आज रायपुर में तहीं बनबे मोर दुल्हनिया के मूवी आज रिलीज होवत हे। तो आप मन देख सकथो कि अभी मैं पहुंचे हूँ श्याम टाकीज, तो आप मन देख सकथो। और जे आप मन तो देखे हो कि ट्रेलर और कैसे लागिस हे तेला आप मन देखे हो, ट्रेलर वगैरह में गाना कैसे तेला भी सुने हो। तो आप मन दर्शक ला देख सकथो कि धीरे धीरे अभी जनता मन के भीड़ लगत हवे। तो देख सकथो आप मन वीडियो में। और एकर बाद पिक्चर बंद होए के बाद अउ देखलाबो आप मन ला कि लोगन मन से पूछबो कि पिक्चर ह कैसे। तो संगवारी हो, हमर दीदी से गोठ बात करबो, पूछबो कि कहाँ आए मूवी देखे बर, एला पूछथन। तो सबसे पहली दीदी, आप मन के नाम बतातेव कि आप मन के का नाम है? सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये जो श्याम टाकीज में आज जो पिक्चर लगे है, तहीं बनबे मोर दुल्हनिया, बहुत ही बढ़िया है। शीर्षक से ही वैसे लगत है कि एखर हिंदी जो रहिस हे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, शायद वैसे के है। अब अभी जो ये प्रीमियम होही 12 से 3, 12 से 3 के देखे के बाद में ही पता चलही कि कितना अच्छा, मतलब, सुपर डुपर हिट होत है कि नहीं होत है। मैं हा रायपुर के हूँ, अमलेश्वर से, और मोर नाम सूर्यकांता सोनी है। मैं भी आर्टिस्ट हूँ, कई ठन फिल्म में अपन काम करे हन, अभी रिलीज नहीं हुए हैं, रिलीज होही। भोजपुरी भाषा में भी मैं काम करे हूँ। तो ये जो पिक्चर है, तहीं बनबे मोर दुल्हनिया, है ना, जेला जेला दुल्हनिया बनाना है, ये तुमन सब, का कहथे, ये श्याम टाकीज में आवा। दूसरा का है कि लाभांश भैया ला भी बहुत बहुत धन्यवाद है और जय जोहार, जय छत्तीसगढ़ कि लाभांश भैया इतना बढ़िया बढ़िया जो ये जो पिक्चर रिलीज करत है एमे, है ना, तहीं बनबे मोर दुल्हनिया, तो बहुत ही बढ़िया है, है ना। और तुमन ये श्याम टाकीज में पिक्चर ला देखे बर आवा। बाकी जो एखर जो और जो स्टोरी है, इंटरवल के बाद में ही, देखे के बाद में ही बताए जाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैम, ये बतातेव कि ट्रेलर और आप मन ला गाना से कैसे लगत है कि पिक्चर कैसे ढंग के होही? ट्रेलर और गाना से तो बहुत बढ़िया लगत है कि एखर जो स्टोरी है वो भी बहुत बढ़िया है। एखर पहली जो लगे रहिस हे मोर यार स्वीट हार्ट, वो भी बहुत बढ़िया रहिस हे। ये पूरा जन्म पर आधारित जो बताए रहिस हे वो भी बहुत अच्छा से चलिस हे। तो वैसने एखर शीर्षक से लगत है कि ये पिक्चर बहुत दिन चलही, सुपर डुपर हिट होना चाहिए। अब वो देखे के बाद में ही पड़ही। और गाना तो बहुत बढ़िया है एमा, है ना, स्टोरी भी बहुत अच्छा होही। और नीरा वर्मा जो दीदी है, वहू ला भी बहुत बहुत धन्यवाद, जो इतना अच्छा जो पिक्चर बना है, है ना। हमर छत्तीसगढ़ के नाम ऐसने आगे रोशन करो, ऐसे एक से एक फिल्म बना के, है ना। और छत्तीसगढ़ ला भी धान के कटोरा कहिथे, तुमन ला तो पता है, है ना। यहाँ अन्न के कोई कमी नहीं रहे, और हमर छत्तीसगढ़ हमेशा इसमें भरपूर रहे और सब कलाकार इसमें आगे बढ़ के सब काम करत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, धन्यवाद मैडम। हाँ जी। संगवारी हो, देख सकते हो पोस्टर ला कि 30 फीट के पोस्टर लगे हुए हैं, तहीं बनबे मोर दुल्हनिया करके। तो आप मन देख सकते हो, भीड़ ला भी देख सकते हो कि धीरे धीरे अभी 12 बजे ये पिक्चर चालू होने वाला है। तो दर्शक मन के भीड़ ला देख सकते हो, धीरे धीरे पहुंच चुके हैं थिएटर तक। तो देख सकते हो आप मन हा, और आप मन ला अब देखलाबो पिक्चर के बाद कि दो संगवारी मन से गोठ बात करबो, पूछबो कि पिक्चर कैसे हमन देखे हन, अभी निकलत हे लोगन मन ह तहीं बनबे मोर दुल्हनिया मूवी देखे, तो एकर जनता मन से जानना चाहबो कि कैसे लागे पिक्चर ह। तो दीदी, कैसे लागिस आप मन ला पिक्चर ह? ठीक है भैया। अच्छा लागिस? अउ पूछथन काज मन से, कैसे लागे भैया आप मन ला? एक नंबर भैया, जबरदस्त। अच्छा, और पूछथन कि एक आध झन से अउ पूछबो। तो भैया, आप मन ला कैसे लागे पिक्चर? अच्छा लगा मूवी, अच्छा लगा। अच्छा, काकर काकर रोल ऐसे अच्छा लगिस आप मन ला? अब नया है, एक्टर लोग का नाम तो नहीं पता, हाँ। लेकिन अच्छा मूवी। दिलेश साहू का एक्टर कैसा लगा आपका? अच्छा, अच्छा, उनका तो ठीक है। और अच्छा। विलन में जैसे वो ठाकुर जी का? ठीक है, उनका भी ठीक है। अच्छा, ठीक। ठीक है। तो संगवारी हो, एक आध झन से गोठ बात करथन, वो पूछथन। सर, विलन सर से गोठ बात करबो, पुष्पेंद्र ठाकुर जी से, कि मूवी में विलन के काम करे तो कैसे लगथे, एला पूछथन। तो सर, सबसे मोला तो, मैं जे नानपन से विलन के काम करत हूँ, तो मोला बड़ा मजे आथे कि पूरा पिक्चर में नहीं रहूँ, थोड़े दिन में, 10 दिन में काम करके निकल जाऊँ, फिर दूसर पिक्चर कर लूँ। तो ऐसे करके मैं साल के 30 पिक्चर कर लेता हूँ, हीरो मन तीन पिक्चर करथे, तो एकर सेती विलन में मजा आथे। सर, आप मन के एक्टिंग ला देखे बहुत जबरदस्त लगिस हे, अउ हमर दर्शक मन ला का कहना चाहू? ये सब मोर गुरु मन के आशीर्वाद है, राम जी की कृपा है, और संगे संग मोर डायरेक्टर, प्रोड्यूसर मन के बहुत आशीर्वाद रहिथे कि वो मोला लेथे और मैं काम कर पाता हूँ। और दर्शक मन से एक निवेदन है कि आज से हमर पिक्चर लगे तही बनबे मोर दुल्हनिया, जेमे दिलेश अनिकृति के बहुत सुग्घर जोड़ी है, संगे संग बहुत अकन कलाकार है। आप मन ये पिक्चर ला जरूर देखो, मार धाड़, रोमांच, रोमांस, संस्कार, संस्कृति, सब्बो कुछ देखे बर मिली। तो जरूर देखे बर आओ नजदीकी सिनेमा घर में तही बनबे मोर दुल्हनिया ला। जय जोहार। करबो हीरोइन के फूफा से, तो अभी गोठ बात करथन। तो सर, आप मन ह कैसे लागिस मूवी ह? जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर पिक्चर तही बनबे मोर दुल्हनिया रिलीज होइस हे और ये पिक्चर ह पूरा पारिवारिक ड्रामा है और मोर किरदार में हीरोइन के फूफा है, जो कि बोला जाए कि बहुत आलसी आदमी है और धीरे धीरे ओला समझ आथे और हीरो ह आके समझाथे, बताथे कि जीवन में कुछ भी चीज हो, आदमी के व्यक्तित्व ओकर काम करे से या ओकर मेहनत करे से ही निखरथे। ये बहुत बड़ा मैसेज है फिल्म में। बाकी फिल्म की बात करूँ तो एमे बहुत अच्छा कॉमेडी है, रोमांस है, एक्शन है और पिक्चर ह पूरा के पूरा एक पारिवारिक ड्रामा है। आप मन ला देख के बहुत मजा आही और मोर आपसे विनती है कि हमर ये चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, काबर कि हमर भाई मन हमर संस्कृति भाखा ला खूब शिद्दत से, मेहनत से बगरावत है। तो मोर फिर से विनती है, आओ और हमर फिल्म ला देखो, अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी हमर हीरोइन के एंट्री होय हे, तो देख सकते हो वीडियो में आप मन ह अनिकृति चौहान जी से। तो प्रयास करबो हमन गोठ बात करे के। गोठ बात करबो दिलेश साहू के माँ के किरदार निभाए हे तेकर से। तो मैम, आप मन ला मूवी में माँ के किरदार निभाए हो, तो आप मन ला कैसे लगिस हे, एला बता दो। एकदम बढ़िया लगिस हे। वैसे भी तो मैं छत्तीसगढ़ में माँ के ही रोल करथूँ। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं छत्तीसगढ़ में महतारी के रोल करथूँ और आप मन ह बहुत मया दुलार देथो, तभे मैं अतका आगू बढ़े हूँ। और यहू पिक्चर में माँ के रोल करे हूँ, बहुत सुघर माँ हूँ, बढ़िया। कई ठन मेर ललंकी झगड़ाहिन के घला रोल मिल जाथे, फेर मैं एकदम बढ़िया मस्त सॉफ्ट कैरेक्टर माँ है। तो आप मन देखो तो एक नया अंदाज आप मन ला बहुत अच्छा लगही। मैम, काकर रोल अच्छा लगिस आप मन ला, एला बताते हो? या हम कैसे कि वो, हम तो हमरे ल कहि देबो ता, मान लेबे त बता। अभी क्वेश्चन कर सकते, काकर रोल अच्छा लगिस, तो हम तो हमरे अच्छा लगिस कहि देबो ता जी, है नहीं भाई? एकर सेती तुमन आहू देखो पिक्चर ला, तो तुमन निर्णय करो। दर्शक जनार्दन है ना, वही सबसे बड़े, मतलब श्रोता मन ही सबसे बड़े निर्णायक है। वो मन पिक्चर ला देखे, वो बताए काकर रोल अच्छा है। मोर नाम ललहू है। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो पब्लिक ला कि अभी पिक्चर छूटे होके अभी निकले हैं अभी पिक्चर देख के, तो पब्लिक ला देख सकते हो आप मन ह, पब्लिक के भीड़ ला। और हमर बीच फिल्म में काम करे तो मन आ चुके हैं, तो देख सकते हो अपन वीडियो में। ये हमर विलियन के काम करे रहिस हे और ये हमर मैडम जो गुइयां मूवी में काम करे रहिस हे, मैडम हेमा शुक्ला। तो देख सकते हो आप मन ह, और हमर बीच है हीरोइन, पिक्चर की हीरोइन अनिकृति चौहान। तो आप मन देख सकते हो, ओकर इंटरव्यू अभी चलत हावे, तो आप मन ला दिखा देता हूँ। ये हमर मैडम। तो हमन अभी तही बनबे मोर दुल्हनिया के बुआ ते से गोठ बात करबो। तो सबसे पहले मैडम, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और हमर फिल्म लग गे हवे आप मन के जम्मो नजदीकी सिनेमा घर में, तो जल्दी से जल्दी आओ फिल्म देखे बर। हमन तो पहला शो देख चुके हैं, बहुत अच्छा फिल्म बने हवे और आप मन के जम्मो झन के अगोरा है, जल्दी जल्दी आओ और फिल्म ला देखो और हमर मन के काम कैसे करे हन ओला जरूर बताओ। मैम, आप मन के रोल ह बहुत जबरदस्त रहिस हे, आप मन ह बुआ के रोल करे रहे हो और आप मन ला बचाए बर तीन तीन झन हीरो आ रहिस हे, एला हमर संगवारी मन ला भी बताते हो। हाँ, मैं पहले इंटरव्यू में भी बोले रहे हूँ, लेकिन कुछ चीज ला सस्पेंस रख दे रहे हूँ, लेकिन अब वो ओपन हो गए हैं तो बिल्कुल बता सकता हूँ कि हीरोइन ला बचाए बर तो एक ही हीरो आथे, लेकिन ये मोर पहली बार सौभाग्य रहिस हे कि मैं बुआ बने हूँ एक फिल्म में, हीरोइन के बुआ, और मोला बचाए बर तीन तीन हीरो आथे, मतलब जैसे कि मोर जो पति रहे हे विक्रम राज जी जो बने हवे, वो ह भी बचाए ला आथे, और जो दिलेश साहू हे जो हीरो हे, वो भी बचाए ला आथे, और अंकित जी हे, वो भी मोला बचाए ला आथे। तो ऐसे करके तीन-तीन हीरो मोर, मतलब बचाए ला आए हे, बहुत बड़ी बात हे। और बहुत ही अच्छा शूटिंग होए हे, बहुत अच्छा लगे हे। आप मन ला जरूर अच्छा लगही, जरूर आओ फिल्म देखे बर। मैम, अब ये जब आप मन के पतिदेव बने रहिस हे, वो अलाली करथे काम बर, ओला हमर संगवारी मन ला बताते। का करबे, जब बड़े खानदान में शादी हो जाथे ना, तो ऑटोमेटिक इंसान ला अलाली आ जाथे। लेकिन मत बोलो ना जी ऐसे, क्योंकि मोर पति हे, मान सम्मान रखे लगथे। मोला आजे पता चलिस, जब फिल्म देखे हों ना, तो मोला पता चलिस हे कि मोर भाई इतना मोर से प्रेम करथे कि मोला अलग ना हो करके वो कोढ़िया संग शादी करवा देथे। आप समझ सकथो कि अगर जेला बाहर अपन बहन ला या बेटी ला नहीं भेजना है, तो वो इसने ही निठल्ला आदमी ढूंढथे, ताकि वो घर जमाई बन के रहे। तो ऐसे नहीं है, बाद में ओला समझ आथे और बहुत अच्छा काम करथे और परिवार के साथ रहथे। और ये भी बात है कि मोला बहुत, बहुत ज्यादा प्यार करथे। मैम, हमर पिक्चर में देखेन, जब हीरो ह ओला, मतलब, ओकर कहे जाए तो ओला एक कमाऊ लायक ऐसे कुछ बनाथे, एकर बारे में कब बताथे? जैसे कि आप मन देखे हो कि बचपन से वो हा राजू जो रहिस हे, शिवा जो है, राजू बचपन में ओकर नाम है, और मोला प्यार से कावेरी बुआ से वो कारी बुआ बोलथे। तो बचपन से ही वो मोला बहुत इतना प्यार करथे कि वो हमेशा चाहथे कि मैं खुश रहूं। और मोर खानदान जो भी मोर जैसे भैया भाभी जो भी है, बहुत, मतलब, ज्वाइंट फैमिली दिखाए गे, बहुत ही अच्छा फैमिली दिखाए गे हवे। तो वो भी चाहथे कि मोर बुआ ला हर कोई ताना ना मारे, तो वो चाहथे कि वो जो फूफा जी है वो सुधर जाए करके। तो ओला, मतलब, छोटे छोटे चीज है ओकर से ओला रूबरू कराथे। एक सीख सीख देथे कि ये कहीं मोची के पास तो कभी पेपर वाला के पास ऐसे ओकर दृश्य दिखाए गे हवे, ताकि वो अपन काम के प्रति वफादार हो सके और काम कर सके करके। ठीक है मैडम, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी हमन हा पिक्चर में तहीं बनबे मोर दुल्हनिया के एक दाऊ के से गोठ बात करबो। सबसे पहली तो, हाँ। सबसे पहली सर, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब्बो झन ला। सर, आप मन के मूवी देखे हन ना, बहुत जबरदस्त लगिस, एक्टिंग वगैरह है, हाँ। तो ओला हमर संगवारी मन ला भी साझा करतेव। मैं आपके चैनल के माध्यम से ये बताना चाहता हूँ, फिल्म बहुत अच्छा बने हे, जैसे भाई योगेंद्र बतात हे, तो आप मन सपरिवार आओ, ये फिल्म के आनंद उठाओ। गीत संगीत बहुत शानदार है। महूँ फाइट करे हूँ भाई, ये उम्र में, है ना? और फिर दिलेश देखे ना सर, आप मन के फाइट। हाँ। तो भाई, योगेंद्र भाई के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और सब्बो झन अपन परिवार के साथ आके तहीं बनबे मोर दुल्हनिया फिल्म के आनंद लो। सर, ये हमर संगवारी मन ला बतातेव, कॉमेडी कैसे रहिस हे, एला भी हमर संगवारी मन ला बतातेव। वाह, कॉमेडी है ना जी, बोचकू भाई कॉमेडी है, है ना, बोचकू के है। फिर जौन अंकित है ना, दिलेश के दोस्त बने। दोस्त बने हे, ओकर बढ़िया कॉमेडी है। तो दिलेश और निकृति के काम बहुत शानदार है। फिर एक से बढ़ के एक एक्टर हैं, वो सब मन रंगमंच और फिल्म के मंजे हुए। पुष्पेंद्र सिंह है और उपासना सिंह है और विक्रम राज है, संगीता निषाद है, है ना, और दिलेश और निकृति तो है ही हैं। तो ऐसे मिलजुल के जब टीम वर्क से काम करथन तो बहुत अच्छा काम रहिथे और बहुत बढ़िया फिल्म बने हे। तो सपरिवार आओ, देखो तहीं बनबे मोर दुल्हनिया। सर, पिक्चर ला देखेन, पूरा पूरा पैसा वसूल है। पैसा वसूल है भाई, झमाझम। हाँ। माँ कसम गोरी वो तहीं बनबे मोर दुल्हनिया। ये गाना तो एकदम झांय झांय भागत है भैया। और एक वो है सांवर चेहरा, सांवर चेहरा तोर नीक नीक लागे, ये गोरी तोर ले मया के करार हे। वाह वाह सर, क्या बात है, आप मन के आवाज भी जबरदस्त है। अरे वाह योगेंद्र भाई, आज मोर गला बैठे हे। मैं गायक नो हूँ, एक्टर हूँ। अउ तहूँ मोला खुश कर देथस। ठीक है, ठीक है। धन्यवाद सर। वाह, वाह। तो संगवारी, हमर भैया से गोठ बात करथन। तो भैया, सबसे पहले जय जोहार। जय जोहार संगवारी हो, जय। भैया, आप मन पिक्चर देखे हो तो कैसे लागिस आप मन ला मूवी ह? पिक्चर तो मोला बहुत अच्छा लगिस यार, फुल एक्शन पिक्चर में है, गाना वाना भी अच्छा, डांस वान भी अच्छा करे दिलेश भाई और अनिकृति मैडम हा। तो संगवारी हो, बिल्कुल मोला बहुत अच्छा लगिस पिक्चर हा। आप मन भी एक बार जरूर देखो पिक्चर ला, काबर कि इतना हमर पूरा डायरेक्टर, कलाकार मन मिल के बनाए थे पिक्चर मन ला। अब एक बार तो देखना बनथे, मोला तो बहुत अच्छा लगिस। अब आप मन भी देर मत करो, आपके नजदीकी सिनेमा घर में जहाँ भी लगे पिक्चर, बिल्कुल जरूर देखो। भैया, ये बतातेव, एक्टिंग के बात करन तो एक्टिंग में काकर काकर जबरदस्त लगिस आप मन के एक्टिंग, एला बतातेव। एक्टिंग तो सबो अच्छा है, दिलेश भाई की भी एक्टिंग बहुत अच्छा है, एक्शन वगैरह भी जबरदस्त है, अनिकृति मैडम के बहुत अच्छा जबरदस्त रोल है, और जैसे चरित्र कलाकार वगैरह भी है, जैसे शर्मा सर मन के है, ओकर भी अच्छा है, और बाकी हीरोइन मन के भी अच्छा रोल है। मतलब कहा जाए तो मिला जुला बहुत अच्छा रोल है, स्टोरी भी अच्छा है। तो बिल्कुल आप एक बार जरूर पिक्चर ला देखो, मोला बहुत अच्छा लगिस। कॉमेडी के बात करन तो काकर काकर कॉमेडी अच्छा लगिस हे? कॉमेडी तो ऐसे थोड़ा थोड़ा है सबके, बढ़िया लगिस, जैसे संतोष भाई के भी हेवे और थोड़ा इसमें बीच बीच में है सबके, मतलब कॉमेडी भी है थोड़ा बहुत, तो बिल्कुल अच्छा पिक्चर है। पूरा पैसा वसूल है? हाँ, पूरा पैसा वसूल है बिल्कुल। एक बार तो देखना बनथे, मोला तो अच्छा लगिस हे और पब्लिक ला भी बोलहूँ कि एक बार जरूर देखो आप पिक्चर ला। हमर प्रीति दीदी से गोठ बात करबो, पिक्चर कैसे लागिस तेला एकर से पूछथन। तो सबसे पहले दीदी, आप मन ला तो जय जोहार। आपो मन ला जय जोहार, आपके देखइया जतेक संगवारी मन ला तको जय जोहार संगवारी हो। तो हमन आज आ हवन तहीं बनबे मोर दुल्हनिया पिक्चर ला देखे बर। प्रीमियर शो रहिस हवय संगवारी हो, हमन अभी देख के अभी जस्ट एदे निकले हवन। और एदे भैया अभीचन गोठ बात करबो कहाथे। तो दीदी, ये बता तो पिक्चर कैसे लागिस आप मन ला, हमर संगवारी मन ला बताते हो। हमन ला तो एकदम बने बने लागिस हवय संगवारी हो, आपो मन जावा अउ बने बने पिक्चर ला देखा, तहीं बनबे मोर दुल्हनिया। टाइटल तको हरे अउ गाना तको हवय संगवारी हो, जो एकदम हाईएस्ट भागत हवय, तहीं बनबे मोर दुल्हनिया वाला सॉन्ग ह। तो आप मन देखा संगवारी हो, एकदम मस्त हवय मूवी ह। तो भैया। दीदी, एक्टिंग में काकर एक्टिंग अच्छा लगिस आप मन ला? एक्टिंग में तो ऐसे सबो झन एक्टिंग अच्छा करे हवय। कॉमेडी के बात करन तो? कॉमेडी में तो जो एक झन सर हवय ओकर ह, बोचकू राम हवय, हाँ, बस पूछत रहिथे ओला, अउ बस सुनत बस रहिथे संगवारी हो, कोन कोन का का करत हवय ओ मन ला, ओकर बाद जाके शिवा भैया ला गोठियावत रहिथे, अउ सबसे ज्यादा डर्राथे शिवा भैया ला।